कतना घाम होए, दिखत नहीं हे का बे? करिया हो जाहू साले, पहचान नहीं हो, बतात हों तुमन। अउ रोथस बे। अउ जाहू रे बगीचा? नहीं जाओ। काबर नहीं जा सक? जाओ ना बे, अब तो अच्छा आरती होही तुहन मन के। हाँ, चल, एकर पूजा पाठ चालू करब। अउ एक झन कहाँ हे? एक झन हे। कहाँ हे, कहाँ हे, कहाँ हे? अउ घूमबे घामे घाम में आए? हाँ, दिखा मोला दे, मैं सुधार सिंह में सुधारत हूँ। मोर टूटा आँख। हमार घर, कोंगड़ो हो। अउ घूमबे? घेरी बेरी, घेरी बेरी पैसा, पैसा। हाँ। अउ तोला जादा समझ मत दे, ओला काला खवात हस, ओला खवा खवा के ओला टकराहा करत हस। अउ घूमन दे ओला, घूमन दे ओला। जा घूमबे, अउ बुलात नहीं, अउ तोर उस्ताद हे। ते आ ए डहन आ ना, तोला ते चला ना, ते पूजा पाठ करही, चल ना ओ डहन, चल। चल ना बे। चल। चल, चल, चल। ए धर तो रे एला रे, लेगत हँव मैं रे। अच्छा, चल बेटा, चल बुलात वहा दिन चे, मुंचा बुलात मम्मी हा। तोर भाई सुधार सिंह होत रे अभी, तबे चला देखबो, आजा, आजा। हाँ, हाँ, देख भी झांक के, दिखत नहीं भी दे। हाँ? हाँ, जल्दी जा, वो दे, देख, देख, तोर भाई देखत नहीं। चल, चल बेटा, तहूँ चल, तहूँ खाबे नहीं? नहीं खा। अभी खाबे बेटा, दे, चला अब। चल, चल उठ, चल उठ दो, चल उठ। कहाँ घूमत रहे हो ये बता ते हा? कहाँ घूमत रहे? हैं? ये घर में रहिस हो, कैसे झूठ बोलत हे घर में हों कहिके? उपद्रव, उपद्रव। चिल्लात हों, आ रे, आ रे कहिके, तो भागत रहिस ओतना बेर तो। बने। हाँ, अउ जाबे? जाबे कि नहीं जास? खाओ कि नहीं? जल्दी बता। जल्दी। बने हे, जा। ए ले बे, एला खाओ, पेट ह भर जी तुहर। हाँ। ऐसे। आज उपास रहा बेटा, अब आज ते करे इतना, उसने काम ही करे हो तुमन दोनों कोई आज उपास वाला। अउ का रोवई? हाँ, जा। कतना घाम होए, दिखत नहीं हे का बे? करिया हो जाहू साले, पहचान नहीं हो, बतात हों तुमन। अउ रोथस बे। करिया हो जाहू बे घाम में, चिन्हाऊ नहीं फेर। त कलबेलवा असन घूमत। डाल देबे न फोरन। सब्जी में डाल देबे साले। विकास राम बांध के रखना हे रा। अब काकर से ना हो रे, काकर से ना हो? हैं? काकर से ना हस ये बता ते हा? नहीं जानस? तो कैसे इसने आँखी ल मुंदे मुंदे आगो? ओतना जगह बगीचा हे रे, भुला जाहू रे, उही डाहन नदिया करारे करार घूमत रहो, तमला खाला। खा अब रहे ला, भात तो नहीं मिले तुमन ला। दोनों भाई मिल बांट के खाहू अब। बने हे रहा। खाबे रे हमारा, हमारा खाना खाबे? हैं? हाव नहीं बोल ना बे, जल्दी से। मोर भात ह माड़े हे निकले हुए। ज्यादा भात खावत। वो तो माछी झूमत कहा, चल बे। का खाऊं? चला। चल, चला, हम का खाबो, आ। आजा बेटा, जल्दी आ। अरे गुल्लू ला। एती आ दोनों भाई खाऊ, चला। बोहार भाजी मस्त बने, यहाँ दे फरे फल ला खाऊ मस्त। हाँ, चल। चल बैठ के खा चुपचाप। लो संगवारी हो, अपन मन खाथन अभी बोहार भाजी संग में भात। जल्दी खा, वो दे माड़े हे, जल्दी खा। बैठ के। रख दे ओला नीचे में। ऐसे। चल बैठ के खा। हैं? हाँ, वो में आऊँ है। मोबिल देबे खाए के बाद, बुलाबे ना, तुहूँ बत्ती तो लाऊँ। पढ़ी फिर भद्द भद्द। चल बैठ के खा। अउ दे रे। हाँ। चलो दोनों भाई खाओ। हो जी नी? मम भी दे। ऐसे। मार खाए के बाद खाना खाओ अब, हैं? हाँ। जाहू अउ बगीचा डाहन हे? अउ जाहू रे बगीचा? नहीं जाओ। काबर नहीं जा सब? जाओ ना बे, अब तो अच्छा आरती होही तुहन मन के। चल खा, चल। चल, उही माछी झूमत, फेर माछी खेलना रे, हवा भी नहीं आत पंखा के। ये दे भात मन गिरत हे। अन्न माता ल उठा के खाए जाथे। चल, तान आंगनबाड़ी नहीं गया हो रे गुल्लू रा? नहीं जाओ। काबर? नहीं खुले हे। नहीं खुले हे रे? ता तो सोमवार हे रे। हाँ, चल जल्दी जल्दी खाओ, इधर सान के खाओ, इधर सब्जी हे। सब्जी ल सानत जा जल्दी से। का का खाओ बाड़ी में? हैं? राहेर भल्ला। हाँ। अउ घर में का खाहो आके? गारी? हाँ। अउ पिट्टी होही अब जहू ते, अउ जहू? हाँ, अब जाना च नहीं, बतात हूँ, घर में रहना है चुपचाप। कल बेलवा हो जाहू साले तुमन, जहू फिर बता देता हूँ। घाम बढ़ गई नहीं, गर्मी है। अरे जाथे लाल लाल आँखी वाला चोर। हाँ, त? काचू वाला। त? अरे देखे। त? नहीं काटे। ऐसे, ऐसे, ऐसे हाथ उठाए, ऐसे, ऐसे। हाँ, खाए मिले तो इसमें कहाँ मिले? तो जल्दी खाओ। जात रहो। हाँ, चलो जल्दी खाओ, जल्दी। अभी के लिए अतना ही। अउ गुल्लू मन के मार खाए के कारण आप मन ला पता चल गिस होही वीडियो में काबर खाए मार। तो अपन मन सोचत हन अभी कि डेली ब्लॉग ला जो है वो सुबह से शाम तक के थोड़ा बहुत अपन मन करे के कोशिश करबो, काबर काम में चले जाथन तो दिक्कत हो जाथे ब्लॉग करे में। तो गुल्लू मन के छोटे छोटे वीडियो बना के मैं डाल देथों। खैर, ये तो होते रही, डलाते रही। और बता देन, जे नहीं जानत होते कि सुबह 8 बजे और 11 बजे मोर वीडियो आथे, दो टाइम आथे दिन में। तो दोनों ला बिल्कुल सपोर्ट करे करो, देखे करो, मजा ले करो। काबर मजेदार वीडियो आप मन बर बनाथन, मेहनत करथन, और आप मन नहीं देखू तो फिर मजा नहीं आही। तो बिल्कुल मया दुलार बनाते रहू। और मिलथन एकर जो नेक्स्ट भाग है, जो भात खात खात आनी बानी के बात करथे गुल्लू मन ह, तो ओला आप मन ला देखे ल मिली और सुने ल मिली। और बहुत मजेदार है वो वीडियो ह, तो देखे बर नेक्स्ट वीडियो में झन भुलाहू। ये अगर सुबह 8 बजे आवत है, तो वो 11 बजे बिल्कुल आ जही आप मन के सामने। तो बिल्कुल मजा लेते रहा और बिल्कुल कमेंट करके बताओ कौन से मोमेंट आप ला अच्छा लगिस। काबर लोग लइका ल चमकाना भी बहुत ज्यादा जरूरी है। काबर ज्यादा सपोर्ट करबे, ओमन ला ज्यादा ये करबे, छूट देबे, तो फिर ओमन आगे चल के बहुत ज्यादा बिगड़ जाथे। तो जरूरी भी ये भी है, दाई ददा के मया दुलार इहीच में है, ओमन ला चमकाते बुझाते तब रखथे अच्छा से। तो कमेंट करके बिल्कुल बताओ, लाइक कर दो वीडियो ला, ज्यादा से ज्यादा शेयर करो। Thank you, जय श्री राम।